ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह नई दिल्ली म विकसित भारत युवा नेता संवाद कार्यक्रम म किहिन कि देश के युवा शक्ति ह बहुत जल्दी भारत ला एक ठिन विकसित राष्ट्र बनाही। एती रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 3 दिन वाले राज्य स्तरीय युवा महोत्सव अब ले थोरिक देर बाद होही शुरू। अडानी समूह छत्तीसगढ़ म ऊर्जा अउ सीमेंट के क्षेत्र म 65,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के निवेश करही। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मारे गिस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि देश के युवा शक्ति ह बहुत जल्दी भारत ला एक ठिन विकसित राष्ट्र बनाही। आज नई दिल्ली के भारत मंडपम म विकसित भारत युवा नेता संवाद के मौका म बोलत ओमन किहिन कि भारत के युवा शक्ति ह देखे के लइक बदलाव लावत हे। श्री मोदी ह किहिन कि ओमन ला नवा पीढ़ी ऊपर भरोसा हवय कि सबो परेशानी के समाधान खोज लिही। ओमन यहू किहिन कि महत्वाकांक्षी लक्ष्य ला पहुंचाए बर देश के हरेक नागरिक के सक्रिय भागीदारी अउ सामूहिक प्रयास के जरूरत होथे। ओमन ए बात ऊपर प्रकाश डालिन कि भारत ह समय ले पहिली कई ठिन क्षेत्र म अपन लक्ष्य ला पूरा कर ले हे। प्रधानमंत्री ह किहिन कि विकसित भारत ह आर्थिक, रणनीतिक, सामाजिक अउ सांस्कृतिक रूप ले मजबूत होही। ओमन यहू किहिन कि पाछू एक दशक म 25 करोड़ मनखे मन ला गरीबी ले बाहिर निकाले गे हे। कार्यक्रम म श्री मोदी ह देश भर के 3000 जवान नेता मन ले गोठ बात करिन। इहां ये बता दन कि बीते 10 जनवरी ले शुरू होए 3 दिन के विकसित भारत युवा नेता संवाद ह जवान लइका मन ल विकसित भारत बर सुघ्घर समाधान बताए बर एक ठिन बढ़िया मंच प्रदान करे हे। स्वामी विवेकानंद जयंती के मौका म राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आज ले 3 दिन वाले राज्य स्तरीय युवा महोत्सव अब ले थोरिक देर बाद शुरू होही। उद्घाटन समारोह के पहिली कतकोन अकन प्रतियोगिता होवत हे, जेमा युवा प्रतिभागी मन बड़ उत्साह संग भाग लेवत हें। एखर चलत लोक नृत्य, रंगमंच, चित्रकला अउ भाषण प्रतियोगिता, ये सब गतिविधि शामिल हे। राज्यपाल रमेन डेका ह राष्ट्रीय युवा दिवस के मौका म आज नई दिल्ली के रामकृष्ण मिशन म राखे गे कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह स्वामी विवेकानंद के विचार ल बतावत किहिन कि आज के जवान लइका आत्मविश्वास अउ आत्मनिर्भरता के संग अपन लक्ष्य सोच बाढ़ सकत हे। कार्यक्रम म भारत के अटॉर्नी जनरल आर वेंकट रमनी, सांसद बांसुरी स्वराज अउ रामकृष्ण मिशन नई दिल्ली के सचिव स्वामी सर्वलोकानंद मौजूद रिहिन। एती उप मुख्यमंत्री अरुण साव आज नारायणपुर के रामकृष्ण मिशन आश्रम म राखे गे राष्ट्रीय युवा दिवस कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म श्री साव ह किहिन कि राज्य सरकार ह जवान लइका मन ला आगू बढ़ाए बर हर संभव सहयोग करत हे। ओमन यहू किहिन कि नारायणपुर जिला के अंदरूनी जगह म स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन आश्रम चलाए जावत हे, जिहां शिक्षा के संगे संग भारतीय संस्कृति अउ समाज ला आगू बढ़ाए बारे म काम होवत हे। कार्यक्रम ला वन मंत्री केदार कश्यप अउ रामकृष्ण मिशन आश्रम के सचिव स्वामी व्याप्तानंद जी महाराज घलो संबोधित करिन। अडानी समूह छत्तीसगढ़ म ऊर्जा अउ सीमेंट के क्षेत्र म 65,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के निवेश करही। ए घोषणा अडानी समूह के मुखिया गौतम अडानी ह आज विष्णुदेव साय ले रायपुर स्थित उंखर निवास कार्यालय म भेंट बेरा कहिन। ओमन बतइन कि अडानी समूह ह प्रदेश के रायपुर, कोरबा अउ रायगढ़ म पावर प्लांट के विस्तार बर 60,000 करोड़ रुपया के निवेश करही। ए प्रोजेक्ट के माध्यम ले राज्य के बिजली उत्पादन म 6120 मेगावाट के उपराहा बढ़ोतरी होही। ओमन यहू बतइन कि अडानी ग्रुप ह राज्य म सीमेंट कारखाना मन के विकास अउ विस्तार बर घलो 5000 करोड़ रुपया निवेश करही। एखर ले राज्य के औद्योगिक विकास ह मजबूत होही, संगे कमाए खाए के नवा मौका घलो दिही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। आस्था अउ मानवता के सबले बड़का संगम महाकुंभ के शुरुआत काली उत्तर प्रदेश के प्रयागराज म पुष पूर्णिमा पहली अमृत स्नान के संग होही। ए भव्य आयोजन म शामिल होए बर श्रद्धालु मन बर जम्मो तैयारी पूरा कर ले गे हे। ए महाकुंभ म शामिल होए बर बड़ भारी संख्या म श्रद्धालु मन पहुंचत हें। संस्कृति मंत्रालय ह प्रयागराज म कलाग्राम बनाए हे, जउन ह देश के समृद्ध अउ जीवंत संस्कृति ल देखाही। प्रयागराज म कतकोन जगह म बियाबान जंगल असन बनाए गे हे, जेखर ले महाकुंभ म अवइया श्रद्धालु मन बर शुद्ध हवा अउ स्वस्थ वातावरण तय करे जा सकय। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मारे गे हे, जेखर मन के लाश बरामद कर ले गे हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह घटना के पुष्टि करत बतइन कि मद्देड़ थाना क्षेत्र ले District Reserve Guard, DRG, Special Task Force, STF अउ जिला पुलिस बल के संघरा टीम ह सर्चिंग बर निकले रिहिस, तभे नेशनल पार्क इलाका म आगूच ले घात लगाए बइठे माओवादी मन सुरक्षा बल मन ऊपर फायरिंग शुरू कर दिस। फेर जवान मन डहार ले होए जवाबी कार्रवाई म पांच झिन माओवादी मारे गिस। मौका ले ऑटोमेटिक हथियार समेत अब्बड़ अकन गोला बारूद अउ माओवादी जिनिस बरामद करे गे हे। ओती नारायणपुर जिला म सुरक्षा बल मन के टीम ह सोनपुर थाना क्षेत्र के हिरगेनार गुमचुर के बीच पहाड़ी म माओवादी मन डहार ले डंप करे गे विस्फोटक के संगे आने माओवादी जिनिस बरामद करे हे। एमा ले एक नग बीजीएल सेल, 15 नग तीर बम, एक नग देसी ग्रेनेड, तीन बंडल बिजली वायर, कुकर, टिफिन, सोल प्लेट, माओवादी वर्दी, पिट्ठू अउ पटासी समेत आने जिनिस शामिल हे। महाकुंभ म शामिल होए बर परिवार समेत प्रयागराज जावत भाटापारा के विधायक इंद्र कुमार साव के गाड़ी आज दुर्घटनाग्रस्त होगे। ए हादसा म उंखर पत्नी घायल होगे हें। उहें, परिवार के आने सदस्य सुरक्षित हें। भाटापारा शहर थाना प्रभारी ह घटना के पुष्टि करत बतइन कि विधायक श्री साव ह बलरामपुर ले प्रयागराज जावत रिहिन, तभे सोनपुर तीर उंखर कार ह ट्रक ले टकरा गे। ए हादसा म विधायक के पत्नी अउ आने परिवारजन ल मामूली चोट आए हे। उहें, पीएसओ ल गंभीर चोट आए हे, जिखर इलाज चलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विधायक श्री साव ले फोन म बात करके उंखर हालचाल जानिन अउ घायल मन के जल्दी ठीक होए के कामना करिन। ओती, जांजगीर-चांपा जिला म शिवरीनारायण तीर ट्रैक्टर ह फटफटी सवार तीन झिन मनखे ल अपन चपेट म ले लिस। ए हादसा म एक झिन जवान लइका के मउकच म मउत होगे। उहें, गंभीर रूप ले घायल दू झिन आने मनखे ल पामगढ़ अस्पताल म भर्ती कराए गे हे। ए तीनों जवान लइका कोसिर गांव के हरय। सूरजपुर जिला म खड़गवां चौकी क्षेत्र के गांव केरता म पाछू दिन भुइयां झगरा ल लेके एके परिवार के तीन झिन मनखे के हत्या के मामला म पुलिस ह 23 झिन मन ल गिरफ्तार करे हे। ए सबो आरोपी एके परिवार के हरय, जेमा दू झिन माई लोगिन घलो हे। पुलिस ह सबो आरोपी मन ल कोर्ट म पेश करिस, जिहां ले ओमन ल जेल भेज दे गे हे। ओती, कोरबा म सराफा व्यापारी मन के हत्या के मामला म पुलिस ह दू झिन सग भाई ल गिरफ्तार करे हे। उहें, एक झिन आने आरोपी गिरफ्तार हे, जेला खोजे जात हे। पुलिस बताए हे कि गिरफ्तार आरोपी में ले एक झिन ह मउत होए सराफा व्यापारी के ड्राइवर हरय। रायपुर म राखे गे तीन दिन वाले इंडियन वाटर वर्क्स एसोसिएशन के वार्षिक अधिवेशन आज संपन्न होइस। ए अधिवेशन म 16 ठिन तकनीकी सत्र होइस, जेमा 56 ठन शोध पत्र प्रस्तुत करे गीस। प्रदेश म अवइया दू दिन तक न्यूनतम तापमान म गिरावट हो सकत हे। मौसम विभाग ले मिले जानकारी मुताबिक, पश्चिमी विक्षोभ के असर कम होए के सेती नमी के मात्रा म कमी आही, जेखर पाए के तापमान गिर सकत हे। खास करके उत्तर छत्तीसगढ़ म करीबन 4 डिग्री सेल्सियस अउ मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ म 2 डिग्री सेल्सियस गिरे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह नई दिल्ली म विकसित भारत युवा नेता संवाद कार्यक्रम म किहीन कि देश के युवा शक्ति ह बहुत जल्दी भारत ल एक ठिन विकसित राष्ट्र बनाही। एती रायपुर के साइंस कॉलेज मैदान म तीन दिन वाले राज्य स्तरीय युवा महोत्सव अब ले थोरिक देर बाद होही शुरू। अडानी समूह ह छत्तीसगढ़ म ऊर्जा अउ सीमेंट के क्षेत्र म 65,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के निवेश करही। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मारे गीस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।